नमस्कार, प्रणाम भैया। और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करतानी रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया आप सबके बीच लेके भोजपुरी बोलबम कांवर गीत। और दिल से बताओ तनी भैया, एक नंबर के मेटर लिखले बानी। बस एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देतानी तो गाना 100% बोलबम बज जाई भैया। चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जाए कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत, या आपके मन पसंद के मेटर नइखे मिलत, तब भैया अगर हमारा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रउआ के नया नया मेटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मेटर देखी कैसे गाओ के बटे। रौरा बसीले भोला ऊंचे पहाड़ हो, रौरा बसीले भोला ऊंचे पहाड़ हो, कैसे ला होई दर्शन बानी पाँव से लाचार हो, रौरा बसीले भोला ऊंचे पहाड़ हो, रौरा बसीले भोला ऊंचे पहाड़ हो, कैसे ला होई दर्शन बानी पाँव से लाचार हो, रौरा बसीले भोला ऊंचे पहाड़ हो, रौरा बसीले भोला ऊंचे पहाड़ हो। तो भैया अगर ये गाना फुल लिखवा के बाद तो हमारा नंबर बा 8874473128। रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकीले, बिल्कुल उचित चार्ज पे रुआ को व्हाट्सअप के जरिए मिल जाए। जय हिंद।